सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो अगुणों जस्टिस सैयद जबार हुसैन शाह जाफरी लाडाणो करे व्य है जावासी जस्टिस सैयद जबार हुसैन शाह जाफ़री कराची वाले घर में दिल जो दौर पवन सबब करे व्य जस्टिस सैयद जबार हुसैन शाह जाफरी की जनाज नमाज कराची में ही अदा कई वी सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो अगुणो जज जस्टिस सैयद जवार हुसैन शाह जाफरी लाडाणो कर हिंगोर जा वासी जस्टिस रिटायर्ड زوار ज़वार हुसैन शाह जाफ़री कराची گھر घर में جو जो दौरो سبب सबबु کرے करे वियो نماز नमाज़ कराची में ادا अदा कई वेंदी ख़बर ॾियूं पिया सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो अॻूणो जज जस्टिस रिटायर्ड सयद ज़वार हुसैन शाह जाफ़री दिलि जो दौरो पवणु सबबु कराची जे घर में लाडाणो करे वियो आहे जनाज़ नमाज़ कराची में ई अदा कई वेंदी